मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त बने रहो मोर वीडियो में आखिरी तक के। त आज हमर गांव में एदे गोदी शुरू होही संगवारी हो। त एदे धमेला कुदारी वाला देती जाथे देख। त सबसे पहली हमन के गांव वाले मुखिया ह करही, गांव वाले मुखिया जी ह करही पूजा पाठ, नरियर फोर के गा। त बने रहो संगवारी हो वीडियो में आखिरी तक के। त बाकी मन ह वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे दिखत होही, वहाँ मेर हे। चलो। अब हाथ धोवत हे धोती, अब पानी तको पियत हे। नारियल के पानी अच्छा रहितिस त नारियल के पानी पीतिस हमर गांव के मुखिया जी ह, हैं। त सब गोदी खनैया मन ह ओती आके एदे तैयारी हो गे हे, सब रापा कुदारी धर के आ गे हे संगवारी हो। कतू? ये एती खनन देना मोला एक गोदी। हाँ, त लेना त। हाँ, तन फोटो खींची। आवत हे, आवत हे। ते पथरा मत गड़ियाना गा, आई धार ह मुड़ जही। अब बोल पजवार लागही का? नहीं लागे, चलो। तो यहाँ देखा संगवारी हो, वो दोतिक मन ह बस कटावत हे अउ फटफटावत घलो हे, हमर मन के फोटो नहीं खिंचावत हे की के। कमला के ओ धरे ना, ओ चघाही। ते मन फटफटात हे। अउ आधा झन मन हवय, आधा झन मन दोती जावत हे। त एमे टावर के परेशानी धन का के तो कोन जनी संगवारी हो, त संगवारी मन ह टावर ला गड़िया के दे देवा, त थोकन जल्दी जल्दी फोटो खिंचाही, हैं? त जल्दी जल्दी फोटो खिंचाही, त हमर गांव के मन ह जल्दी जल्दी गोदी तको खनही। त थोकन जल्दी आवा। त काकर काकर गांव में इतने नियम चालू हो गए हे, तेल बताहा, ये सरकारी नियम हे भाई, हमन ह लागू नहीं करे हन ये नियम ला। नहीं यार, राधा। हाँ। त ये राधा करा अब्बड़ दिन में मोर भेंट होइस हे। होइस हे भाई, हाँ। लेकिन एकर करा नहीं मिलत, मोर आधा आधा लागथे। ये भले अभी हाइट में मोर ले आधा हवय। ये भले मोर ले आधा हवय। भले बड़े या, तो ये छोटे आज। ऊंचाई में बड़े हो गए हैं। ऊंचाई में बड़े हैं? हाँ। त बोल कते अकन के ऊंचाई में बड़े हो? एक बीता। हाँ। एक बीता हो। त सब सुरतावत देती बैठे हे संगवारी हो। अब का दुख ल गोठियावन त इतना हो गए हे। सब बिचारी गोदी खनैया मन ह, माटी फेंकैया मन ह 7 बजे के आए हे, अभी तक 9 बज गे, फोटो ह नहीं खिंचाए। कोन ह कहाँ रहा हे? बेगर नाम हे का, तोर का नाम हे? सोहागा। सोहागा। जल्दी आवा कन्हैया। अउ ननकी बहिनी हो। अउ फोटो खींचे बर ओत बलावत हे संगवारी हो। अब मैं जावत हूँ, मैं मस्टोल वाली हरव ना। आन्या अहिल्या कति घुमात हस या? हाँ, कति घुमात हँव मैं हा। ले ना बता, तोर फोटो खिंचाई धर नहीं? नहीं। अब फोटो खींचे ल कहात हे? हाँ। है, देती आ ना, देती आ। त कइसे करे ल कहात हो? आँखी लिबलिबाल कहात हे। आँखी लिबलिबाल नहीं कहात हे, आँखी मारे ल कहात हे। आँखी मारे ल नहीं कहिस हे? हाँ। ले आँखी मार दे, तोर फोटो खिंचाए की। त गलत मत समझ संगवारी हो, हमर रोजगार सहायक भैया हे, ओही किहिस हे कि आँखी ला अइसे, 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 अइसे लिपकी मारत रहिहा, त फोटो में थोकन जल्दी कैच करही, त हाजिरी ह चघही, अइसे कहिके, हैं? अउ दे हरे हमर गांव के सरपंच के भौजी, ए दे, ए दे, ए दे, सरपंच के भौजी संगवारी हो, देख लेवा। अब्बड़ लजाथे, नहीं आव किथे कैमरा में, हैं? हव, हव, आबो ना, रा ले, ले पानी पियन दे। अहू टिकेश्वरी हरे, उहू टिकेश्वरी हरे। अब मितानिन हरे का, धन के नाम हरे। अउ देख ले, माटी फेंके नहीं हे बरोबर, फोटो नहीं खिंचाए, अरे प्यास लाग गे ना। दादा रे, भारी सांस मार के पानी पीथे गा। दिन तो महू लिया, महू पीहा गा। पानी पी पी फोटो सबके वीडियो बनावत जाथे। सबके वीडियो बनाए, हमर घर में जाथे तब वीडियो बनाथे, तब जानथे न दई, हमरो लइका मन ह। ले, त ए मेर भेंट हो गे, ए मेर बनात हन त नहीं बनाते? इहू मेर बनाथे, घर में जाथे तब अउ बनती। ओकन ज्यादा बनतीस की दे? हाँ, लइका मन हावय दू झन अउ। अच्छा, त ओमन देखथे? बताती, हाँ। देखथे? काय किथे वो मोर वीडियो ल देखथे, चल बता तो, काय किथे? ओ कहिथे पीतम्बर ह। कैसे किथे? ये कहाँ के दाई, कहाँ के कहिथे, वो पारा हे, डबरी पारा तेकर ए कहिथे। कहिथंव। त मोर घर लाने कर ना बइठारे बर। हाँ, नहीं आय सकय। काबर? अभी बिजी रहिथे ना, वो ह सब सामान उमान कहीं कुछ। तो ते काय करे ला हस गा, तेला पहली बता। गोदी फेंके बर। अच्छा, गोदी फेंके बर नहीं, माटी ल फेंके बर। हाँ, हाँ। त फोटो उटो खिंचा गे? हाँ। त फोटो खिंचाई त कैसे करिस वो? आँखी ला बड़ ऐसे ऐसे करे लिप लिप। आँखी मारे हो ना वो? त? हमन ह एहे ला ना मोबाइल ला आँखी मार देथे। त मोबाइल ला आँखी मार देथे संगवारी हो, देखा। एकर सेती मोबाइल ह लजावे नहीं। हाँ, नहीं लजावे। त? आदमियों नहीं लजावे त मोबाइल काय लजाही? नहीं। तेकर सेती आँखी मारथन कहा। हाँ। एकर दाढ़ी नहीं लेवत का? कमलेश कहाँ गए? तो कुल मिला के डहर है। तेमन सब झन काबर आए हे? गोदी खने बर आए। अब तीर में ना। त देखा संगवारी हो, मन ह सब झन आए हे गोदी खने बर। अउ माटी मारे से तो कले सब भी रही में तो दरिया का मन शूटिंग कर लेबे। ए पंच हरे, कैसना माटी खनही अउ कैसना फेंकही। हाँ, हाँ, भाई।